दई ददा, 12वीं ला पास होबे त मोर बर त फटफटी लूहूं कहे रहे, त सुरता हे कि नहीं तोला? हाँ, हाँ, सुरता हे मोला। पहिली पास होके तो बता, एको दिन कापी देखत हस, न किताब ला देखत हस, तेहा पास होबे? हाँ, हाँ, मैं पास हो जाहूँ मैं, हाँ, लेकिन मैं जेला बोलथों तेला करथों। अरे, तैं गाड़ी में भुलाय हस रे, तोला का कथे, पास तो हो, हीरो होंडा दिलाहूँ, गाड़ी में भुलाय हस। कहाँ हस राजू, तोर बर खुशखबरी हे रे। अरे, मोला तो यकीने नहीं होत हे कि तोर 90 परसेंट कैसे आगे। देख ना भाई, तो मोला यकीने नहीं होत हे तोर 90 परसेंट आए हे। अरे यार, का खुशखबरी सुना दे भाई मोला तैं हा। कैसे दई? कैसे करना हे अब तोर? कैसे कथा जी, देखावा तो मोला। देख दई, मैं पढ़त रहें, लेकिन मोबाइल में पढ़ांव, जाने? मोबाइल में पढ़ांव मैं, ओकरे बर कहूँ ला नहीं देखांव कि मैं पढ़त हों कहिके। तोर बेटा हा ऐसे फेल नहीं होय, जाने? कहूँ मास्टर के हिम्मत नहीं मोला फेल करे बा। सपली ले लेके लिखेंव बाबू रे मैं हा। अरे चल, तुरंत मोला एजेंसी ले। अरे रह ना रे, ताते संग खाओ तो पहुने संग जाओ कथा, सिचित दे पास हो चले दो तोर बा। कैसे हो जठिन, कहाँ हे वो टूरा राजू हा? ए गुरुजी नमस्कार, ए तो हाँ गुरुजी। बढ़िया पढ़ा हो गुरुजी, भारी परसेंट लानिस मोर बेटा हा, तुंहर कस गुरुजी तो कहूँ नहीं। का बात करथा जठिन, तुम्हार टूरा तो फेल हो गे। का बात करथा गुरुजी, जमे नाम वाम लिस्ट विस्ट में सब लिखाय हे तो तू फेल हो गे का तो मोला? अरे राजू रद्दा थोरे पास होय ते राजू राठौर हे। दुनिया के मनखे मन ल चोदू बना दे, का कहथे? चाउर वाले बाबा। ए राजू, मोर घर ले फोन आत हे, जात हों दाई मैं, हाँ। का करे? तोला बारी मा देखे रे, गोरी अंधियारी मा देखे रे।